वाहिगुर जी का खालसा वाहिगुर जी की फति अज एक हाड दोह यार वी नानक शाही सम्मत पंज सो बवनजा दिन एतवार संगरांदा दे हडा है संगरांदे दे हडे दे मुखवाखदी कथा इस प्रकार है सलोक महला तीज्या जे मन विच हरी दी होंद दी प्रतीतना आई ते अडोलता विच प्यारना लगा जे शब्ददा रासना लबा ता मन विच हाठ नाल सिफ्ट सला करन्दा की लाब है ये नानक संसार विच जम्या ओजीव मबारक है जो साथकुर्दे सनमुख रहके साच विच लीन हो जाए मूर्ख मनुख अपने आप दी प्षान नहीं करदा ते हो ननों आख के दुखाउंदा है साथकुर्दे दारते पॉंच के भी अनने दी शुरूतों दुजन उन दुखाउंदी आदत दूर नहीं होंदी ते हरीतों विच चड़के दोख सहिंदा है मूर्ख मनोखो साथ कुर दे डार वेच रहे के मान दे पिछले माडे संसकारा नूपान के नमे सिरे सिम्रन करनवाले संसकार नहीं काड साकदा जिस करके प्रभू दी गोदी वेच समया रहे हर रोज किसे वेले भी उस दी चंता दूर नहीं हंदी शब्द दा आसरा लें तो बिना उद्दुख पाउंदा है मूर्ख दे हर दे वेच काम करोद दे लोब जोरा वेच है ते सदा तन दे दे वेच उमर गुजर्दी रहेंदी है पैर हाथ अखियां वेख वेख के दे कान सुन सुन के ठाक गए हन उमर दे देन मुख गए हन मरं दे देन नेडे आगए हन जिस नाम दी राही नौन दियां लब पैननू ओ सच्चा नाम मुर्ख दो प्यारा नहीं लगदा लगगे भी के में संसार वेच वर्दा होया संसार वलों मुर्दा हो जावे इस तरह मर के ही फिर हरी दी याद वेच सुर्जीत होवे ताही मुक्तीता पे दलब दा है पर जिस मनुख नो तुरों परमातमादी बक्षिश निसीवना होई ओ पिछले चंगे संसकारां वाले कमादों बिना होन बंदगी वाले संसकार कितों लबे हे मूर्ख साथकुर्दे शब्दनों हिर्दे विच साब क्योंकि उच्ची आत्मिक वस्था ते पड़ी मात शब्दतों ही मिल्दी है पर हे नानक साथकुर्बी तदों ही मिल्दा है जदो मनुख ने हिर्दे विच्चों हंकार दूर हो जन्दा है जिस मनोख दे हिर्दे दे विच प्यारा प्रभू नवास करे उसनों किसे गल्दी चिंता नहीं रह जान्दी प्रभू हर किसम दे सुख देन वाड़ा है उसता सिम्रन करंतों एक खिन पर पी नहीं हटना चाहिदा जिस मनोखने हरी नो समर्या है उसनो सारे सुख प्राप्त होंदेने इस वास्ते सदा साथ संगत विच जाके बैठना चाहिदा है अचे प्रभू दे गुणा बारे विचार करनी चाहिदी है हरी दे पागत दे सारे कलेश पुखांते रोग दूर हो जान्दे है जान्दे सारे बंदन टूट जान्दे हन क्योंके हरी दे पागत हरी दी अपनी करपाना बांदा है चाहिदा यह है के हरी दे पागत दर्शन करके उन्हादी संगत विच रहे के सारा संसार तार जाए पर संसार इस रस्ते नहीं पेंदा वाहि गुरुजी का खालसा वाहि गुरुजी की फति एसी अज हार दी संगरांदी मुखवाक दी व्याख्या